हेलो दोस्तों, नमस्कार। मेरे छोटे बड़े भाई बहनों को ढेर सारा प्यार और बड़े बुजुर्गों को हाथ जोड़कर प्रणाम। मैं कुसुम देवी आ गई हूँ एक और नए ब्लॉग के साथ। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ये ब्लॉग की शुरुआत मैंने की है शाम के टाइम से। ये बस दिन में थोड़ी सी बादलवाई और हल्की हल्की बूंद हुई थी, तो दिन में इस मारी थोड़ा सा पीसणा नहीं करन पाई थी। यो टाइम होगा 5 एक बजे सी का। इब थोड़ी सी निकली है धूप, तो और काम तो सारा निमटा लिया था, पीसणा करण का काम मेरा बाकी था। तो इस मारी फिर आज फिर मैं पीसणा करण के खातिर लागी हूँ। इतनी जल्दी तो करणा नहीं पड़ता, ये 5-7 दिन में एक दिन पीसणा करणा पड़े है। तो ये पीसणा करने के बाद मैं इसने रखवा दूँगी चाकी पे। और आज बड़े वाला सो गया बेटाइम, तो इसने बार बार मैं जगा रही थी, क्योंकि ईब सो गया यो, 4 एक बजे सी सोया था और 1-1.5 घंटा इसने सोत्या न हो गया, तो नहाण का टाइम भी हो रहा है इसका। शाम ने 3-4 बजे सी नहाया करे, लेकिन दिन में तो ये देखे गए फोन और शाम के टाइम पे फिर इनकी आँखां में भरगी नींद और यो गया सो। और वो छोटा चला गया खेलण की खातिर, तो वो दुकान का सामान ल्याकर ना खेलण की खातिर चला गया, तो रात ने उसने नींद आ जाएगी और इसके लाग जाएगी उचाटी। यो सारी रात कदे नू नहाण लगा, कदे नू नहाण लगा, तो इसने मैं कह रही हूँ उठ के न नहा ले, नहीं बीच में फिर रात ने खुद तो परेशान होवेगा, हमने भी करेगा, रात ने नहीं सोण देगा। बालकां की चिड़ा मिड़ी सी रह जावे है ना, तो फिर नू हो जाए, नींदां में बोले ना तो झुंझल भी आण लाग जाए है। और कुछ ही 2-3 दिन ते इसका थोड़ा सा तबीयत में आराम है। तो यो उठा था 5:45 बजे सी, क्योंकि ऊँघे गया, उठूँ हूँ, उठूँ हूँ करता करता, फिर भी इसने आध पौन घंटा तो लगा ही दिया। और मन्ने पीसणा करने के बाद में निकालना था दूध दाध और पाणी प्याण का काम यो कर दिया करता, तो आज यो सुत्या पड़ा था, तो वो भी काम मेरा बध रहा था। और रोटी जन शाम ने थोड़ी सी वारी बनानी है, इतनी वक्त तक तो बनानी नहीं है। शाम का टाइम ही, ये दिन तो बड़े बड़े होने लगे हैं, लेकिन रात छोटी हो है, नींद पूरी नहीं हो, वो तो दिन में सो लेवां है ना जी, थोड़ा सा नू हो जाए कि हाँ नींद पूरी होगी। और ये आ गई हूँ मैं ये गोबर घालण की खातिर, दूसरे दिन सुबेरे का टाइम है ये। तो बालक तो वो उठे नहीं है, मैं मखा ले इतने दूध दाध आले आवेंगे, इतने मखा गोबर घालण का ही काम कर लूँ, गेरना तो देखूँगी। फिर इतने में बड़ना उठ लिया था, उसने मुँह माँ धोने के बाद में फिर यो छोटना भी आ गया था। थोड़ी सी बार तो इनने फोन देख्या और बाद में फिर यो आ गया था मन्ने तासला उठवाण की खातिर, क्योंकि इसके लाग रही है खेलण की। और 2-3 दिन हो गए ड्रेस न काढ़ नहीं रहा, नहा ले है और उल्टी ये इसने फंसा ले है। ये आ गए इसके पसंद के कपड़े, तो इस मारी न नहीं लिगाड़ रहा, दूसरी ड्रेस नहीं पहरे। तो ये मैंने बस गोबर घाल्या था, इतना में आ गए थे दूध लेने की खातिर ताऊ। तो बस मैं खाली इब तो घाल साथ ही साथ इसने गेरे दूंगी। और ये बस बालक जावेंगे खेत में मौसमी का जूस कढ़वाण के खातिर। तो ये थोड़ी सी बार बाद की क्लिप है, ये काम पर चले गए थे 8:30 एक बजे सी, ये तो चले गए थे ऑफिस में। और उसके बाद में मैं लागी थी या बर्फ़ जमाई थी रात ने इनके खातिर। तो इनने दिखने के बाद में फिर नू हो जाए कि मम्मी हमने दे दी ये बर्फ़। तो इन सुबेरे तो नहीं, 9 एक बजे सी दी थी मैंने काढ़ के नहीं तई। और रोटियां का भी टाइम हो रहा है, तो रोटी तो बनाऊंगी बाद में, क्योंकि दूध 2-3 दिन की दही रखी थी, तो ये मैंने रई लगा दी थी इसका घी निकालने के बाद में। और आज रोटियां ना तो होगी हूँ मैं थोड़ी सी लेट, क्योंकि रड़का बारी करण लाग गई और फ़ोन आ गया था। 1-1.5 घंटा मेरा फ़ोन में रोज लाग जाए, काम के टाइम पर फ़ोन आ जाए ना, तो फिर बात करे जावां, करे जावां, टाइम का बेरा कोन लागे और काम न हो जाए वार। फिर एक लेडीज आ गई थी, वा बोली कि भाई चाय बना दे, मैं चाय पीऊँगी। तो कोई आ जाए तो आस करके आवे, इस मारी फिर उसते ही चाय बनाई। तो आध पौन घंटा उसके धोरे बैठण में लगा दिया। तो आज 11:30 बज गए मन्ने रोटियां नहीं, वे एक साथ तक आ जा। और छोटा मियाँ भी रच गया के नाम है बर्फ खांदा खांदा उसका उठ गई चिंडी, तो वो कर रहा था मेरे सिर दर्दी, सिर पर खड़ा था और बार बार में मन्ने परेशान कर रहा था। कुछ काम न लेट हो रही थी और कुछ बार बार में वो कर रहा था, क्योंकि ये हो जाए कि बर्फ़ फ्रिज में धरी रहे है तो सही रह जागी, और 5-4 मिनट इसने थोड़ी सी निकाल के धर देंगे तो दूध तो पिघलेगा, बर्फ़ तो पिघलेगी, तो उसके होगी नू कि मेरी बर्फ़ नरम होगी, बर्फ़ भरगी, बर्फ़ नहीं रही। तो बस इसने आध पौन घंटा रोने के बाद में यो तो अपना बर्फ खा के न बैठ गया था, मन गया था। तो ये मन्ने आज बनानी थी चटनी, क्योंकि शाम की सब्जी बची नहीं थी और रोटियां की हो जाती परेशानी। दही खा के ये बिल्कुल भी राजी नहीं थे, तो जो आज की दही ताज़ा जमाई होड़ी थी, वा बिलोऊंगी मैं मिक्सी में, क्योंकि 2-3 दिन का इकट्ठी दही हो रही थी, वा तो खाण की रही नहीं। और जो ताज़ा दही थी ना, उसमें मैंने ये मिर्च रगड़ ली और मिक्सी में उनने घुमा लूँगी, तो ईब का काम चल जाएगा। जीरा जारा गेर कने, बर्फ बर्फ गेर कने रोटियां के गेली खा लेंगे। तो ये बस ईब अपना वाली आदत, अपनी लड़ाई लुड़ाई नोक झोंक इनकी बंद होने के बाद में एक सांस ईब लगी हूँ काम। और भाटे की मिर्च देख कर न दोनों बालकां के जी न बन रही है, क्योंकि सब्जी खांदे खांदे कई दिन हो गए, क्योंकि शाम ने सब्जी बना लिया हाँ तो सुबेरे बच जाए, तो वा सुबेरे भी फिर सब्जी एक खाई जाए। तो आज कम से कम 15-20 दिन हो गए होंगे चटनी बनाए, तो आज चटनी ने देख कर और वो भी दही की चटनी ने देख कर तो दोनों बालकां के जी न बन रही है। तो ये जल्दी सी मिर्च रगड़ने के बाद में मिक्सी घुमाण का काम तो दे दिया हमने बच्चा तई। और मैं मांडन लागी हूँ चून, साथ ही साथ तवा गरम हो रहा है और चून उसन से साथ खान लाग जाएंगे ये रोटी। और यो ले आया है, गर्मी ज़्यादा हो रही थी, 11:45 बजे सी का टाइम हो रहा था, उमस ज़्यादा हो रही थी, क्योंकि दो बूंद गिरने के बाद में यो हो जाए कि उमस ज़्यादा हो जाए, तो रसोई में थोड़ा सा जी सा घबरा रहा था। मैंने तो इन तक कही भी नहीं थी, लेकिन बच्चा ने अपना आप ही सोच लिया कि पापा ने जो छोटा कूलर लिया रखा है, उसमें पानी घालने के बाद में हमें मम्मी का आगे कूलर लगा दिया, क्योंकि मैं जिस तरिया की बार बार में पसीना आवा था न, तो बालकां ने देख लिया कि मम्मी दुखी हो रही, रोटी पोंदी आनी, और कुछ छोटी चीज लगान का इनने चाह भी है। बड़ा कूलर में पानी घालन की या इनने तार लगान की कह देंगी तो इनका जी दुखान लाग जाए है। तो यो बस आज रोटियां का बेरा ही नहीं लाग्या, छोटा कूलर था और पानी तो ठंडी ठंडी हवा दे रहा था। ये ज़्यादा का भी नहीं आया था, 550 रुपया का ये कूलर छोटा मंगवाया था। यो मंगवाया तो नू था कि भाई पढ़ाई पुढ़ाई करे तो किते भी बैठ कर इसने लगा ले और एक बैठा बैठा का हवा लग जागी, लेकिन यो काम आ रहा है मेरी रसोई में। सच में पीसा बेशक एक बार लाग जाओ, लेकिन सुख बहुत ज़्यादा हो जाए इन चीज़ां का। और बालकां ने चाह सा भी हो जाए है। इब आज ये घर ना थे तो इनने लगा दिया, नहीं तो मैं तो आलसन कर जाती कि 10-15 मिनट की खातिर के कूलर लगाओगी छोटा। तो सच में आज बेरा भी नहीं लाग्या कि गर्मी में रोटी बनाने का की है, तो यो बहुत काम की चीज़ है। और मैंने उस दिन का यो लको कर रख रखा था, आज बडले ने उतार लिया तो यो लगा दिया, नहीं तो मैंने तो रख दिया था। मखा कदे नई रसोई बनेगी उसमें ही इसका यूज करांगे, नहीं तो बालक बुद्धि है, कदे उर्जे पुर्जे खोल खाल कर इसकी करन लाग जाए इंक्वायरी, तो इस मारी मैंने यो लको के धर रखा था। लेकिन बडले की नजरां तो बच जाए, ये हो नहीं सकता। और इनकी लड़ाई ख़त्म होने के बाद में ये इतनी खातिरदारी कर रहे हैं, क्योंकि मन्ने आज ले लिया कुछ फैसला, मन्ने टैब और फ़ोन देने की कर दी तई मना, तो ये मन्ने भुलाने की कोशिश कर रहे हैं कि मम्मी, हम जो जितनी भी मम्मी की केयर करांगे तो मम्मी पिघल जाएगी। लेकिन आज मेरा फैसला बदलने वाला नहीं है और मैं आवाज़ कर रही हूँ ये 1 बजे के करीब रिकॉर्ड। ये भी इतना है कि न बेरा है, ना फोन देवे ना टैब देवे, तो रोटी खांदे साथ ये गए सो दोनों भाई। थोड़ी सी बार तो इनने करी कि मम्मी मन्ने फोन दे दे, मम्मी मन्ने फोन दे दे, लेकिन मन्ने कर दी बिल्कुल मना। और शाम की भी इनकी टाल होगी, तो ये 1-2 दिन तो इतनी सूधे बन जाएंगे जन बालकां में कोई कमी है ही नहीं। और फिर बाद में यही बात है, हमारी शराफत का ठाण लाग जाएंगे फायदा। तो दोनों आगे पीछे डोलन का यही रीज़न है कि मम्मी थोड़ी सी बार में हमने दे देगी फ़ोन, लेकिन मेरा फैसला बदलने वाला नहीं है, बिल्कुल भी नहीं मानूंगी, क्योंकि इनने ज़्यादा वहम हो जाए है ना, तो एक आपस में चटापटी भी ज़्यादा करने लाग जाए और काम पर गौर भी नहीं देवे हैं। तो यो फैसला इनने भूंडा लाग रहा है, लेकिन मन्ने सही है। तो कल फिर मिलेंगे एक और नई।